તો આજે વિજયાદશમી છે ત્યારે રક્ષા મંત્રી રાજનાથસિંહ ગુજરાત પ્રવાસે આવ્યા તેમણે ભુજમાં સૈનિકો સાથે સમય વિતાવ્યો હતો શસ્ત્ર ભોજન પણ કર્યું હતું સાથે સાથે પાકિસ્તાનને પણ ભુજની આપવામાં આવી છે કહ્યું કરાચીનો રસ્તો ક્રિકથી જ પસાર થાય છે અને જો આંખ ઊંચી કરી તો પછી એનો જવાબ આપવામાં આવશે સરક્રિક મુદ્દે પાકિસ્તાનની નિયતમાં જ ખોટ છે તેવું રાજનાથ રાજનાથસિંહ તરફથી કહેવામાં આવ્યું છે ઓપરેશન સિંદુરથી पाकिस्तानी एल डिफेंस एक्सपोज થઈ ચૂકી છે લક્કી નાલા ખાતે રક્ષા મંત્રી રાજનાથ સીએ શસ્ત્ર પૂજન કર્યું હતું અને આતંકીઓએ તેમણે પાકિસ્તાન પર પ્રહાર કર્યા આપ્રિશમ સિંધૂર کے دوران ہماری آર્મી فورسز نے یہ دکھا دیا کہ بھارت کی સંપર્કા કો પડકાર દેને વાલી તાકતે چاہے જ્યાં کہیں بھی છૂપી ہوں ہم انہیں ڈھونડ કર ان کا ખાતમા کرنے کی શક્તિ رکھتے दुनिया की कोई भी ताकत हो यदि वह हमारी संप्रभुता को चुनौती देगी तो भारत चुप नहीं रहेगा पाकिस्तान ने लेह से लेकर सरक्रीक के इस इलाके तक भारत के डिफेंस सिस्टम को भेजने की नाकाम कोशिश की भारत के डिफेंस सिस्टम को उन्होंने भेजने की एक नाकाम कोशिश की जबकि भारत की सेनाओं ने अपनी जवाबी कार्रवाई में पाकिस्तानी एयर डिफेंस सिस्टम को पूरी तरह से एक्सपोज कर दिया और दुनिया को यह भी संदेश दे दिया भारत की सेनाएं जब चाहे यहां चाहे और जैसे भी चाहे पाकिस्तान को भारी नुकसान पहुंचा सकती है बावजूद इलाके में सीमा को लेकर एक विवाद खड़ा किया जाता है भारत ने कई बार बातचीत के रास्ते इसका समाधान करने का प्रयास किया है मगर पाकिस्तान की नीयत में खोट है उसकी नीयत साफ नहीं है जिस तरह से हाल में पाकिस्तान की फौज ने के सटे इलाकों में अपना मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर बढ़ाया है वह उसकी नियत बताता है अगर सरक्रीक इलाके में पाकिस्तान की ओर से कोई भी हिमाकत की गई तो उसे ऐसा करारा जवाब मिलेगा कि इतिहास और भूगोल दोनों बदल जाएंगे मेरे साथियों और उन्नीस की जंग में भारत की सेना ने लाहौर तक पहुंचने का सामर्थ्य भी दिखाया आज 2025 में पाकिस्तान को याद रखना चाहिए कि कराची का एक रास्ता क्रीक से ही होकर गुजरता है